पर की बांध में ओकरे दास चारे ये चितर मर्ग बासुरी दास टकरे अल्लाह दास शर्मिंदा के बजहान के तैयार स्पिन खोल गए ब्रह्मा पतया यार तद गोर नंद मास्टर सोरे नी और की बा केता तपतव लगे और की बा केता तपतव लगे
पतव लगे रे यार तद गौरनंद मास्तर सोरे रे वर की बा तात पतव लगे रे वर की बा तात पतव लगे